बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, वेलकम टू होम बायोलॉजी क्लास 11 बायोलॉजी दा परी की मुंगा द एड्स को बारे की चीजें मुंगा शुरू करें। HIV वायरस और एड्स को बारे की मुंगा टूली खबरें मुंगा उकड़े हो जो बस यू सीढ़ी द एड्स वो लगी नो दागे अलामात से थी यानी पति जिसम की दस नखी खारिश जिदागी दो जिना डॉक्टर राम ता या मुंगा बतलेगी जिदी सीढ़ी द जिदे एड्स दे ब्याद दी इलाज सरे और ददी ने मुंगा जान साधु संगा और ददी HIV वायरस शिकल बदन में ढटे को की नुदाके सरा पदे बदन के सस चेंजेस राजी और कमी राजी बीमारियां दी चाहो तो मौके में लाउशी चाहा सर रचवते पदे बदन के और आग बीमारियां निजान पदे बदन के जेल जोड़ी और मुंग तजिले नुकसान ना रसे नमूंग बदी सिम्टम्स वायु पदे लेक्चर के चीज़ एड सिम्टम से भी और अन्य सिम्टम दा दे पेवा कि इंसान दे देर ज्यादा तेज है तब ही और दा तब चीज़ दा मुसल सिली 24 घंटे ही बहातो पर मेंश तो बाय एक्स एक्स मुंडे दो वाले जो दर्द दूने पर सर्वानी दर्द जो बहापो बानी दर्द बना सुन मानी दर्द ही हर किस्म दर्द पर जिसम के चीज़ दे रहा देशी दर्द एड्स सारा सके चीज़ दे वायरस दा असर चीज़ नो दर्द ज्यादा खतरनाक है बल जुम सर ने सोलन लिम्फ नोड्स ददी मतलब दारे HIV वायरस शिकल अटैक हो गई और एड्स उसी ने जुम्मन का दस्तारमन चिदा नो ददन नगाड़े दासे घोटे घोटे जोड़ी शी घोटे घोटे जोड़ी शी और अक्सर हम दा दा चल में की गई ची अक्सर पुले रोक गई तो पाए के अस्कान नो चिदा पे रखी हो ज्यादा दा चल लेगा दा सरमन चिदा दिसे रोक पड़ से किसे बस है तो वे जी ददन नगाड़े भी सरमन के चाहे दिसे सच दिया रहा विस्तल ली नो सोलन लिम्प नोड्स मुंगा दा फितवाय और दिसे जिदे रेशिस राजी इंसान कम सरमन जिदे खारख राजी और अगर जिदे देर ज्याद लगा बेचैन है सड़े सड़े देर ज्याद खराब है और दर्द जिदे हम कोई अफसोस ही हम ना बादा मसल एक्स जुम जी का मसल दी पटी दी जुम दखबे लासुना जी कम जहरकत के पागे बाने जिदे दर्द राजी वेट लास अक्सर दस यू चीज इंसान कम वजन जिदे और सर कमी दे बिल्कुल न रहेगी जगह कोलेस्ट्रोल वगैरह जुम सर कमी की चर्बी चिदे आ कमी की जगह जिदा वायरस दास दे जिदा बदन माने देर ज्याद ताकतवर शी और जमुन का इम्यूनिटी कमजोर है शी नजमुन का जिसम जिद बे वदन के सिल्ख पर डेवलपमेंट सही न के डिवीजन जिदे आ सही न के इंसान जिदे रोर जिदे खत्म ही न द वेट लॉस की परसिस्टेंट कम परसिस्टेंट कम मतलब सर जितो खे दासी जगा म्याश्त म्याश्त पूरी और खे जिदे नखा की जिने जका होता परसिस्टेंट कम कोई क्रोनिक डायरिया दासी जी सलोर हफ्ते मुसलसल इंसान खेट चिदा नो दच कम स्टूली कम डग बोल ची नो आगे चिदे तस्त दस्त पर शक्ल बन चिदे द जिसम नजी मुसलसल न सलोर वीक्स पूरे नो दग दम क्रोनिक डायरिया हो पेटी स्ट्रे वाले हर डे स्ट्रे वाले नो दा कमी खबर जी मा उपड़े दा जी कला बजिसम की राशि नो दा द दी एड्स अलामत ती चिदे इंसान त चिदे द एड्स बीमारी चिदे रागल द एक्वायर्ड इम्यूनो डिफिशिएंसी सिंड्रोम ब्याज उन सरा चिकला दा बीमारी रही और दा लामात खारेशी नो नोर दासी सा बीमारियाँ नहीं चाहो तो मौका मिला उसी और अब दे बदन के खारेशी जुम्ब बदन के आगे सर रचवाते नो आग बीमारियाँ नहीं बोले खपल सर रचवाते जका द दे द टूलना घटा वो असल वजह दादा जी इम्यून सिस्टम चले आगे कमजोर है नो चिकला इम्यून सिस्टम कमजोर है नो मतलब सशो जे जुमंगा द जिसम पौजियान कमजोर शो जुमंगा द जिसम पौज चिरे कमजोर शो द दुश्मन बम मन अटैक के द दुश्मन सोखते द HIV वायरस ते नो आगे तमगा अपॉर्चुनिस्टिक इन्वेजन मत हम हुआ इन्फेक्शन व्हिच अकर्स ड्यू टू वीक इम्यून सिस्टम इज कॉल्ड अपॉर्चुनिस्टिक इन्वेजन चिकल इम्यून सिस्टम कमजोर है نو دا ایمیونی سیستم دا کمزورتیا دا وجینا بیماریان دا موقع ملوشی ناغی دا دقا بیماریان ممن اٹیک کئی نو دقا دا اپرچونیستک انویشن میں لگی گی آغا بیماریان کی سسا رازی پلمونری ٹیوبر کلوسیز زمان گا چکم لنگز دی ایتا ٹی بی لگی بل بیماری زمان سر دا ٹاکسو پلازموسیز اف دا برین پا برین کی او پیراسائٹ راشی چی آغا پیراسائٹ زمان سر سوکتے آغا زمان سر دے ٹاکسو پلازما گونڈیا ہے गोंडिया है टॉक्सोप्लाज्मा गोंडिया है दा बगे जिसम के जिरे अटैक हो की ब्रेन तवरे सी नो द ब्रेन डिस्टर्बेंस चिरे क्रिएट के ब्रेन त मसली चिरे ना को जोड़े आगे पैरासाइट टम गो वाइट टॉक्सोप्लाज्मा गोंडिया है ताकि ना लो बैक्टीरियल इंफेक्शन बैक्टीरिया तो मुका मिला उसी जोंगा जिसम के इंफेक्शन चिरे आ पाए विजन लॉस जोंगा स्तर को नजर कमजोर है की
ویټامین ایچ دی هغه کمیږي د هغې د وجې نه چې دی سترګو نظر کمزوره کوي. ویټامین ای څه دی؟ دا اصل کې طاقت دی. طاقت د جسم کم شي د هغې سره سترګو نظر کمزوره کېږي. نروز ډیمیج کم نروز چې دي سپارل کار نه ودي راودي دي مختلف قسم نروز دي هغه ډیمیج شي نو بیا امپلس چې دی نو هغه به صحیح طریقه باندې چې نه کیر کېږي. علاج څه دی؟ د دې ایډز علاج څه دی؟ یاد ساتئ د ایډز علاج نشته او نه داسې ویکسین شته چې هغه به د ایډز کې چیرې کار وکړي. خو صرف څه کیږي؟ صرف دا کیږي چې کوم انفیکشن دی د ایچ آی وی وایرس د وجې نه خور شوی دی نو انلی سلوئنګ انفیکشن از پاسبل. دا مونږ صرف سلو کولی شو. نو د دې پاره چې کوم ډرګز استعمالیږي نو هغې ته مونږ وایو اینټي ریټرو وایرل میډیکیشن. انټو ریټرو وایرل میډیکیشن ایچ آی وی ریټرو وایرس دی نو ځکه ورته ویلی کېږي انټو اینټي ریټرو وایرل میډیکیشن. دې پاره کو کوم وایرس چې دی د دې چې کوم پروګرس دی هغه مونږ صرف سلو کولی شو. نو مونږ د دې لپاره چې کومې دوایان استعمالوو کوم اینټي وایرل ډرګس استعمالوو نو هغې ته مونږ په جمع باندې وایو هارټ ایچ ډبل اے آر ٹی هارټ. نو هایلی ایکټیو اینټي ریټرو وایرل تھراپی. د دې مطلب دا دی چې مونږ درې قسمه میډیکیشن په یوځای باندې استعمالوو نو هغې ته دا نوم ورکړلی هارټ ایچ ډبل اے آر ٹی. د دې لپاره چې مونږ درې قسمه اینټي وایرل ډرګس استعمالوو نو هغې دا نوم ورکړلی دې ته مونږ دویمې نوم وایو کاکټیل. د دې د باندې د ویمن سې استعمال کوکټیل 3 ان ټي ایچ آی وی میډیکیشن چې هغه موږ استعمال کوو. نو دې لږ موږ دا نه ورکو پریونشن موږ به یې ځان څنګه ساتو لکه ټریټمنټ د موږ چې د دې نشته صرف چې انټي وایرل ډرګ استعمال او پریونشن د دې موږ ځان ساتلی شو. نو هغه لپاره شو خبرې دي چې فالو اسلامیک لاس موږ اسلام چې موږ سوې هغه موږ په لور کوو. نو کوم سيزون نه چې دې موږ د وژیا کار مکوې موږ به کار دادا از مسلمان چې موږ کار نه کوو چې کوم سیزن کې ورته کار یا چې موږ کوو لکه دې په کړنې تاسو چې اوایډ ان ادر ایکسپټ یو سپای د خپل وایف نه علاوه بل خزي طرف ته جدي متوجه کېدل نو دا موږ لږ دې نه دی په کار کې چې کانټاکټ ډیر ځات سیوا شي نه راځي دوی نه هم دا بیماری چې دا هغه پوري. اوایډ د یوز اف شیر نیډلز. کم سرچ نیډل استعمال کی نه دا نیډل چې په کوم انجکشن والے کې دا نیډل به بل کس لپاره نه استعمال کوي. کم برش ټوت برش وغیرہ د دې سره سیل چې دی هغه د میچ کې سیل چې دی هغه لرکی د برش سره نه هغه ډایرکټ بل کس استعمال کی که برش کوي کس ته ایډز دی نه دا سیل چې دی بل کس ته ترانسفر کیږي. برش هر قسم برش ټوت برش وغیرہ دا موږ استعمالول چې نه به کار اکثر چې برش سړی په جسم باندې چې دی لګی جسم بجې خپل مګی خپې به مګی د زړه د سیلونو چې د جدا کیږي د بیا بل کس استعمال نه هغه سره د سیلونو کانټاکټ راځي د دغه سکن سره. نو هغه سره د ایډز لري خوري اوایډ کنټامینیټډ کلینیکل انسټرومنت پر کلینیک کې چې کم انسټرومنت استعمال کیږي زیاتره د غاښونو کم کار چې کی چې د هغه صفایي جدا نه هغه پکار. نو د دې سره د ایډز دا ټاپک چې د ختم شو ایچ آی وی وایرس کم ټاپک شو موږ د سمپټمز وی بیا اپرچونیستک انویژن ستوي او ٹریٹمنٹ سے تو پریونشن اپرچونسٹک انویژن دا بیوی ما چې کله ایڈز یعنی ایچ آی وی وایرس په بدن باندې اٹیک کوي نو دا غیر سره نور بیماری نه داسې دي چې هغه ته په مقام لاوي کې چې د بدن جسم کې جری خوري شي دا غیر ته موږ اپرچونسٹک انویژن مو. نو کلاس 11 بایولوژي دا ټاپیک وو زموږ کوم دې اس مو شوی په دې په څور مسټ اپ چې همیشه الله تاسو ته بل لیکچر کې وو. ټانکیو ډیر مننه.